जय जोहार संगी हो, सुग्घर गोठ चैनल मा आप मन के स्वागत हे। मालवीय रोड के एक ठन आइसक्रीम दुकान मा मोहन अपन संगी मन साथ आइसक्रीम खाए बर जाए रथे, अउ ओ दुकान वाले ला आइसक्रीम के ऑर्डर देके सबो दोस्त यार मन के संघरा आराम से बइठ के एक दूसर के खिंचाई अउ हंसी मजाक मा लगे रथे। अतकेच मा लगभग 60 या 70 बछर के एक झन डोकरी हा मोहन के आगू मा हाथ फैला के पइसा मांगत खड़े हो जथे। ओ डोकरी के कनिहा हा झुके, मुहूं मा झुर्री परे अउ आंखी हा भीतरी मा खुसरे रथे। देख के ओला अइसे लागथे जइसे ओला बड़ भूख लागत होही। डोकरी के दशा ला देख के मोहन के मन मा ओकर प्रति अइसे का होथे कि ओहा अपन हाथ ला अपन खीसा ले बाहिर निकाल के ओला पूछ ही लेथे, "दाई, आइसक्रीम खाबे का?" मोहन के ए बात ला सुन के दाई जतेक अकचकाथे, ओकर ले जादा तो ओकर संगी मन ह अकचका जथे। काबर कि मोहन अगर ओला पइसा देतिस, त बस 5 या 10 रुपया ही देतिस, फेर दुकान के आइसक्रीम ह तो 50 रुपया के आथे। अब दाई हा सकुचात अपन हामी भरथे, अउ अपन करा जउन मांग के जमा करे रथे, ओ 8-10 रुपया ला अपन कांपत हथेरी ले मोहन डहर बढ़ाथे। मोहन हा पूछ पारथे, "एला काबर देवत हस दाई?" दाई कथे, "एला मिला के मोर आइसक्रीम के पइसा ला दे देबे बेटा।" ओ दाई के दशा ला देख के मोहन हा भावुक तो पहिलीच ले होगे रथे, फेर बाकी के कसर दाई के ए बात हा पूरा कर देथे। मोहन के आंखी बड़ डबडबा जथे अउ भरभराए गला ले दुकान वाले ला एक ठन आइसक्रीम बढ़ाए बर कथे। अब दाई हा उही मेर खाल्हे जमीन मा ही बइठ जथे। मोहन ला अब अपन लाचारी के एहसास होथे, काबर कि ओहा दुकानदार, अपन संगी अउ दूसर गिराहिक मन के सेती ले ओ दाई ला कुर्सी मा बइठे बर तको नी बोल पाए। ओला डर रथे कि कोनो कुछु झन बोल दे। एक झन भीख मंगइया डोकरी ला ओकर बरोबर मा बइठाए बर आपत्ति झन हो जाए, अइसना मोहन हा सोचत रथे। फेर मोहन जउन कुर्सी मा बइठे रथे, ओहा ओला बड़ चाबत तको रथे। अब जइसने ही आइसक्रीम आथे, मोहन अपन आइसक्रीम ला धर के ओ दाई करा खाल्हे जमीन मा ही बइठ जथे, काबर कि अइसे करे बर तो ओ पूरा स्वतंत्र रथे, एमा कुछु आपत्ति के प्रश्न तको नी रहय। थोरकनिक बर मोहन के संगी मोहन ला घूरथे, फेर ओमन कुछु कतिस, तेकर ले पहिली ओ दुकान वाले हा दाई ला उठा के एक ठन कुर्सी मा बइठा देथे, अउ मोहन के तरफ हाथ जोड़ के मुस्कावत कथे, "ऊपर बइठ जाव साहब, मोर इहां तो गिराहिक बड़ आथे, फेर इंसान कभू कभार ही आथे।" अब सबो झन के हाथ मा आइसक्रीम के चोंगा अउ होंठ मा मंद मंद मुस्कान रथे। बस एक ओ दाई ही रथे, जेकर आंखी मा संतोष के आंसू, होंठ मा आइसक्रीम के मलाई अउ दिल मा मोहन बर बड़ आशीर्वाद रथे। संगी हो, कई बेरा हमन ला काबर 10-20 रुपया हा कोनो असहाय अउ भूखा गरीब ला दे बर बड़ जादा लागथे। फेर सोचो कि ओ थोरकन पइसा हा काकरो मन ला तृप्त करे ले जादा कीमती हो सकथे का? जब कभू भी अवसर मिले, आप मन जरूर दया अउ करुणा वाले काम ला करत रहू, चाहे कोनो आपके साथ दे या झन दे। ए तो ऊपर वाले के ही आशीष हरे, जउन आप मन ला दे वाले मनखे बना हे, ले वाले मनखे नइ बना हे। धन्यवाद। जय जोहार। वीडियो बने लगिस होही त चैनल ला जरूर सब्सक्राइब कर लो अउ घंटी ला तको दबा दो, ताकि हमर नवा नवा वीडियो आप मन ला तुरते उपलब्ध हो जाए। धन्यवाद। जय जोहार।